साईं मुंहिंजा मुख़्तियार अली मंगणहार जो ख़ूबसूरत इंतख़ाब आहे असगर मेराई जी शायरी। महकणी सुलचणी उहा चरी हुई चरी, उहा त को काफ़ जी का परी हुई परी। महकणी सुलचणी उहा चरी हुई चरी, उहा त को काफ़ जी का परी हुई परी। इश्क हुन जे अखियुनि मां नमूदार थियो, वाह झुके सां खोली दरी हुई दरी। ज़िंदगी भर अखियुनि जी रही रूबरू, दिलि न हुन मां कॾहिं पर भरी हुई भरी। महकणी सुलचणी उहा चरी हुई चरी, उहा त को काफ़ जी का परी हुई परी। मंज़िलुनि जा मुसाफ़िर पुॻा माॻ ते, बाट में लाट ॼण का भरी हुई भरी। महकणी सुलचणी उहा चरी हुई चरी, उहा त को काफ़ जी का परी हुई परी। काल किंजर कंधीअ ते तमाची ॾिठमि, ॼण त नूरी निमाणी वरी हुई वरी। महकणी सुलचणी उहा चरी हुई चरी, उहा त को काफ़ जी का परी हुई परी। मूल महिराई मेणा सठई लोक जा, पोइ बि हुन जी न मूंखां सरी हुई सरी। महकणी सुलचणी उहा चरी हुई चरी, उहा त को काफ़ जी का परी हुई परी।